चल सवागन के मैया मन के तो हमरे मन एखन सुने जब हमरे मन तो बहुत ही अगुआ मन आई, ढेर दिन से अगुआ मन करते आई, लेकिन हमें युवा पीढ़ी मन का महसूस करी रहा और एखन के जो जनरेशन मन आए, का करे के चाहिए, किस दिशा में जाए पड़ी। तो इस समक्ष में बात रखे के लिए मोए आमंत्रित करबू सखुआ जोड़ा से सोनाली उरांव जी के, जे स्टूडेंट है के वीर बुद्धू भगत के बारे में कुछ अपना संक्षिप्त जीवनी बताए चाहेला। सेकर लगिन मोए सोनाली उरांव जी के मैं मंच में आवे के लगिन आमंत्रित जनातो। तो जोरदार ताली हुई जाओ। हमरे मन तो जानत ही, हमरे के जे बुजुर्ग अगुआ मन आए से मन जानो था का है परिस्थिति हमरे के डुअर्स तराई में और पूरा भारतवर्ष में उरांव मन के। तो युवा मन भी का महसूस करें, सेकर लगिन मैं आमंत्रित जनातो। खाना खाई के पूरा। ओ मैं नहीं। उपस्थित आदरणीय मुख्य अतिथिगण और सम्मानित हमिकर गुरुगण और मोर जितना भी यहाँ भाई बहन मन आहा, सबके जोहर, जय धर्मेश। तो इसमें जे महान वीर कर बारे में कहे जात हो, वो वीर होलक शहीद बाबा वीर बुधु भगत। वो सिर्फ एक स्वतंत्र सेनानी नहीं रहे, बल्कि हमें कर आदिवासी समाज कर श्रद्धा, सम्मान और बलिदान करे जीता जागता चिन्ह रहे। ई शहीद वीर बुधु भगत कर जन्म हुई रहे रांची जिला चिला गांव गांव कर कोयल नदी तीरे सीतागाई गांव कर एक साधारण ओराव किसान फैमिली में। छोटे उम्र से ही उकर मन हिंसा कर और अन्याय कर खिलाफ रहे। उस समय अंग्रेज सरकार और जमींदार मन हमिनकर आदिवासी समाज कर ऊपर बहुत अन्याय अत्याचार करत रहन। हमिनकर आदिवासी समाज कर जमीन छीन लौत रहन, जबरदस्ती करके ज्यादा खजना अदाय कर लौत रहन और बहुत रकम अन्याय अत्याचार करत रहन। और यह अन्याय अत्याचार कर खिलाफ विरोध करे के लिए खड़ा हुई रहे हमिनकर बाबा वीर बुधु भगत। 1831 से 32 साल कर बीच जे कोल विद्रोह हुई रहे, वो कोल विद्रोह कर एक बड़का नेता बन के उभर के आए रहे हमिनकर बाबा वीर बुधु भगत। ई विद्रोह रहे अंग्रेज सरकार कर खिलाफ, उनकर शोषण कर खिलाफ आदिवासी समाज कर एक ऐतिहासिक आंदोलन। बाबा वीर बुधु भगत उकर असीम साहस और नेतृत्व कर द्वारा हजार हजार आदमी के एकजुट कर रहे। वो हम इनके सिखाए रहे जे अन्याय कर सामने माथा नीचा नहीं करके कानियर साहस कर सामने से के लड़ाई करे लगल। बाबा वीर बुधु भगत कर जनप्रियता और उकर बढ़ती प्रभाव देख के अंग्रेज सरकार डरा जल। अंत में 1832 साल में अंग्रेज सरकार द्वारा उके बंदी बनाए के निर्मम तरीका से हत्या कर दोल जल। ई लड़ाई में केवल बाबा विदु भगत ही नहीं, बल्कि उकर दुई संतान हलधर और गिरिधर उमन भी मर जन। बट बाबा वीर बुधु भगत कर ई बलिदान हमिन कर इतिहास में एक अमर कथा बन के रह जाहे। उकर बलिदान हमिन के सिखाल जे ई स्वतंत्र कोनो भीख ना लेगे, इके पावे के हमिन के संघर्ष और त्याग करे लगेल। बाबा वीर बुधु भगत सिर्फ एक नाम ही ना लेगे, ये है कि एक चेतना। बाबा वीर बुधु भगत हमिन के सिखाए रहे अपन संस्कृति, अपन परिचय, अपन माटी और अपन अधिकार के बचाए लगिन कानियर एकजुट हुई के खड़ा होए लगल। और आज हमिन जखन इस स्वतंत्र भारत में खड़ा हुई के बात करती, तो हमिन के जरूर याद रखे उचित कि ई आजादी कर पीछे है बहुत शहीद कर रक्त और उमन कर त्याग। इसने तो हमिन बहुत बड़का बड़का स्वतंत्र संग्रामी मन का नाम जानिल, उमन का नाम पकड़ी, लेकिन हमिन कर अपन समाज कर जी वीर मनाहन, उमन के भी हमिन के समान श्रद्धा और सम्मान जनक उचित। बाबा वीर बुधु भगत केवल हमिन कर आदिवासी समाज का गर्व ही नहीं, बल्कि पूरा भारतवर्ष का गर्व है के उकर संग्राम रहे हमिन करी अन्याय, समता इकर विरुद्ध। अगर हमिन अगर आज कर दिन में बाबा वीर बुधु भगत के अपन मन से श्रद्धा जनक चाहिल। होले उकर आदर्श के हमिन के अपन जीवन में हमिन के ग्रहण करे पड़ी। अन्याय के विरुद्ध लड़ाई करे, सत्य और न्याय कर पथ में चले और अपन संस्कृति परिचय के प्यार करे। एहे हुई बाबा वीर बुधु भगत कर प्रति हमिन कर असल श्रद्धा। लास्ट में वो एहे कहे चाहबू जे बाबा वीर बुधु भगत कर बलिदान और उकर साहसिकता हमिन कर दिल में हमेशा जिंदा रही और हमिन के प्रेरणा जगाते रही, जे कि कहियो अन्याय कर सामने हमिन कर माथा नीचा होए नहीं देवी। तो आवा, हमरे सब कोई मिलके एक संगे कहिल, शहीद बाबा वीर बुधु भगत अमर रहे, अमर रहे, अमर रहे। जय हिंद, जय भारत, जय जोहार, जय धर्मेश, जय आदिवासी। सबके धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद हमरे के माया के माया। एखन हमरे के युवा पीढ़ी मन के भी हमरे के जे स्वतंत्रता संग्रामी माया सेवा के इतिहास जाने के बहुत दरकार। और ई माया तो पढ़ाई करो थे, पढ़ाई कंप्लीट करके।